सरकारी जमीन म तो कब्जा के बात तो हमेशा सुने होहा, लेकिन अब लोगन मन कई बछर पुराना नाला म घलो कब्जा करत नजर आथे। हमन बात करत हन मुंगेली जिला के गांव सरी पतेरा के, जिहां दबंगई अउ रसूख के दम कई बछर पुराना नाला ला कब्जा करे जाथे। पाछू बछर मनरेगा के तहत सरपंच द्वारा नरवा म काम घलो कराए गए रहिस। एक तरफ छत्तीसगढ़ सरकार के महत्वाकांक्षी योजना नरवा, गरुवा, घुरुवा, बारी चलात हे, त दूसर कोति ग्राम सरई पतेरा म कई बछर पुराना कोतरी नाला म अब तार घेर के कब्जा करे जात हे। ग्रामीण मन के अनुसार ग्राम पंचायत डोंगरिया के दिनेश पांडे नाम के व्यक्ति द्वारा लाठी के बल म नाला ला कब्जा करत हे। ग्राम पंचायत सरी पतेरा के अंडर म आथे। 2020 में ओमा काम चले हे मनरेगा के, और मैं खुद सरपंच प्रतिनिधि मनोहर अहिरवार ओमा काम चलवाए गए हे। आदेश के अनुसार मुख्यमंत्री के महत्वाकांक्षी योजना है, और उसको डोंगरिया के दिनेश पांडे जी उसको बेजा कब्जा करके रूंधा रूंध दिया है और खंभा गाड़ दिए गए हैं। कब्जा आसो ही करे है, मतलब ये 2021 में। एखर बर शिकायत गांव वाले बताइन कि शिकायत कलेक्टर, एसडीएम से हो है, लेकिन अभी तक से कोई कार्रवाई नहीं किया गया है। अउ ओकर बारे में जानकारी दिया हो कि नहीं दिया? पटवारी जानकारी दिए गए है, लेकिन अभी नाप जोख में नहीं आए हुए हैं। शासन से ही है कि भाई सरहद जब मनरेगा काम चले अपन सरी पतेरा पंचायत से, तो सरी पतेरा पंचायत अपन सरहद तक के काम चलवात हे, तो अपन सरी पतेरा सरहद में रहना चाहिए नरवा। मन बतात हे कि हमर वहाँ वो नाला के पास हमर खेत हे, वहाँ मने हमारे जानकारी के पहले से वहाँ नाला हम देख रहे हैं। हमार बताओ, मनरेगा काम होथे। और अभी पंचायत के द्वारा मनरेगा का काम भी हुआ है। कौन से पंचायत आपके? ग्राम सरई पतेरा के द्वारा उसमें निर्माण नाला में सफाई का काम। ये नाला से कटे पुराना कोतरी नाला है, वहीं हमारा खेत है। वो नाला के इस पार खंभा गाड़ दिया है और हमारी जानकारी में वो पहले से वो नाला था। कौन कब्जा करे चाचा? हैं? कब्जा कौन करे, नाम जानता हो? का नाम है? दिनेश पांडे। कहाँ के? डोंगरिया। का बात शिकायत करे कि नहीं करे? शिकायत किए थे। कहाँ करे? एसडीएम। तो का बोलते साहब मन? अभी तक तो कोई जानकारी नहीं मिला है। कार्रवाई करेंगे बोल रहे हैं। बेरा हे छोटकुन ब्रेक लेके, ब्रेक के बाद फिर मिलबो। तब तक देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।